भैया जी, आप मन तो बहुत सारा ऐसे सॉन्ग गा चुके हैं, लेकिन दर्द भरे भी गीत आप मन बहुत सारा गाए हैं। कौन सा गाना जो आप मन दिल के सतरंगी रे संग ला तैं छोड़े बैरी जान के। हाँ, तो भैया जी, ये गाना थोड़ा गा रहिते। सतरंगी रे संग ला तैं छोड़े बैरी जान के रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के। बइठे गुनत रहिथौं, तीर म बला ले कहिथौं रे, रे मन रंगी रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के रे, मन ला तैं मोहे बैरी जान के। भैया जी, ये गाना ल जब लिखे त वो समय आप मन के कुछ चलत रहिस का, जैसे गर्लफ्रेंड, चलत रहिस, चलत रहिस, ओखरे तो धोखा खाए। ओखरे स्टाइल से, मतलब, ओही ला, मतलब, ध्यान में रख के गाना लिखे हैं। ध्यान में रख के। भैया जी, आप मन तो बहुत कुछ बताए अपन सिंगिंग करियर के बारे में, लेकिन एक बात छत्तीसगढ़ के जनता मन भी जानना चाहते हो, हमन भी जानना चाहबोन। हाँ, अनुपमा मिश्रा और नीलकमल के जोड़ी कैसे रहिस हे, कहे जाए सतरंगी रे जोड़ी, एखर बारे में बता ना। हमर जोड़ी जबरदस्त रहिस हवय, भगवाने मन उतारे रहिस हवय। ऐसे का? जावा कहिके, दोनों राज करिहा कहिके। हाँ। मगर ये दुनिया साले जालिम हवय, मिले नहीं दिन जुनो, एक नहीं होय दिस, हाँ। धरती बादर, हाँ। हीर रांझा, ये सब कथे ना, तइसने जोड़ी रहिस हे। तो भैया जी, अनुपमा मिश्रा और नीलकमल वैष्णव के आने वाला एल्बम कहीं से कंपनी उम्पनी से ऑफर आए का, दोनों साथ में गावा, ऐसे टाइप में कुछ? हाँ, हाँ, दोनों गाओ करके अभिषेक मूवी ले बोले हे। तो आने वाला है का? साहब बोले हे। आने वाला है क्या गाना वाना? आने वाला है, आने वाला है। किसी भी तरीका से दोनों के जोड़ी फिर मिलही, मतलब? फिर मिलही कहा जी। आप मन के साथ अनुपमा मिश्रा भी गा रहिस हे शायद झोलटू हाँ, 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 वो गा रहिस हे। कैसे आप मन ले, मतलब, वो गाना कैसे आप मन से मुलाकात? मैं जात रहा हूँ रिकॉर्डिंग स्टूडियो में। वो आके एक वस्त्रकार गायक, रामायण वस्त्रकार जी, ओकर साथ में आवय। अइसने देखी कि देखा देखी के होवत, हिम्मत नहीं होय बात करे के। ओकर बाद फिर महाराज ह बोलिस, हाँ, कि अनुपमा एकर संग गाना है तोला। फिर ओकर संग में गवाए लगिस। तो भैया जी, आप मन तो बहुत सारा ऐसे गाना दे चुके हो, छत्तीसगढ़ से बाहर भी आप मन के गाना एमपी, मध्य प्रदेश, महाराष्ट्र और आसपास के नियर राज्य में गूंजथे। हाँ, हाँ। आप मन बहुत सारा ऐसे अवार्ड भी अचीवमेंट कर चुके हैं, जीत चुके हो। तो भैया जी, आप मन के कहे जाए तो कौन सा, मतलब, जैसे कि राज्य में कहाँ कहाँ आप मन प्रोग्राम कर चुके हैं? पूरा एमपी, यूपी। मैं तो दोस्त यार के साथ में मैं जम्मू कश्मीर भी मैं दे के आया हूँ प्रोग्राम। अरे बाप रे, जम्मू कश्मीर में कैसे टाइप में दे भैया, कैसे? पूरा माने छत्तीसगढ़िया भरा है वहाँ। जम्मू कश्मीर में? हाँ, छत्तीसगढ़िया भरा है। मैं माने दर्शन करे के मैं गए, मैं कटरा माँ वैष्णो देवी। हाँ। फिर वहाँ घेर लीन, तो फिर मैं 15 दिन रुक के आए, प्रोग्राम करना है कहि के। वहीं के संगी साथी ला बुला के फिर प्रोग्राम निपटा हाँ, पूरा निपटा के आ रहे। तो भैया जी, उस समय जब कटरा में गए तो आप मन छत्तीसगढ़ी भाई मन से मिले तो कैसे लगिस? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं तो वहीं हूँ, बिलासपुरे में हूँ, ऐसे लगे अपन छत्तीसगढ़ में हूँ। एकदम बोली भाखा एक दूजे एक साथ, एक साथ। बहुत बढ़िया भैया। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबोन कि आप मन जैसे प्रोग्राम देथा तो सबसे कहे जाए तो फेवरेट गाना या कहे जाए तो जेला इंसान मतलब डिमांड करथे, कौन सा गाना की मतलब ज़्यादा डिमांड आथे? सबसे ज़्यादा मोला सतरंगी रे संग ले छोड़े बैरी जान के, झोलटू राम गवैया होते त गवातेंव तोला, नीलकमल के चंदा रानी। यही मन सबसे बहुत ज़्यादा। लहंगा उठा दे होली, लहंगा उठा दे रिमोट में, हाँ। तोर टांगा पलट न जाए होली गीत, बहुत सारा है। मोके पता है कर करके सब बोल। भैया जी, आप मन तो बहुत सारा ऐसे जस गीत गा चुके हो, आप मन के पसंदीदा फेवरेट गाना कौन सा है? मोर जस गीत है, तोर घर के अंगना मा दाई जवा बोए हो माता, तोर घर के अंगना मा दाई जवा बोए हो माता, चंपा चमेली मोंगरा हार हो, चंपा चमेली मोंगरा हार के ये मोर दाई जगमग लागत हे अंजोर के ये महामाया वो जगमग लागत हे अंजोर। तो भैया जी, आप मन तो अपन फेवरेट गाना के बारे में बताए, आने वाला पल में आप मन के कौन कौन सा गाना आने वाला है? अभी मोर नया रिकॉर्डिंग अभिषेक मूवी में, अउ कहीं मोर 17-18 गीत आरके में है, वो सब लगाहूँ। कब तक आ जाए? आने वाला है, ये महीना तक आ जाए। जी, आप मन तो बहुत सारा ऐसे सॉन्ग गा चुके हो, छत्तीसगढ़ के जनता मन मया दुलार दे हैं, आप मन के नाम हर इंसान के जुबान में है। नीलकमल वैष्णव कोन है, हाँ। ये बताए के जरूरत नहीं। आप मन के चाहने वाला, आप मन के देखने वाला श्रोता मन ला का बोलना चाहत हे, जितना मया दुलार आप मन के गाना दिस? वही मया दुलार बने रहे छत्तीसगढ़ के जम्मो श्रोता, भाई बंधु, दाई दीदी, भाई बहनी, सब ला नीलकमल वैष्णव के सादर प्रणाम है। आप अइसने प्रेम देव, आपके लिए नवा नवा गीत मैं लेके आहूँ। ये जी, आप मन के गाना ला तो सुन सुन के हम इतना बड़ होएन। छत्तीसगढ़ के बहुत सारे ऐसे इंसान मन भी आप मन ला देख देख के सिंगर बन चुके हैं। लेकिन भैया जी, आप मन अकेला रहिथव या फिर जब अकेलापन महसूस करथव तो कौन सिंगर के गाना ज़्यादा गुनगुनाथव? मैं सभी के करथव, जैसे सुनील सोनी है, नितिन दुबे है, हमार अनुज शर्मा जी है, हीरो जी। हाँ, हाँ। वो सब वो गायकी वायकी सब में है। तो भैया जी, आप मन, हम रामायण के बारे में बात करबो। रामायण पे आप मन के गाना अच्छा वायरल होत रहिसे, आप मन के रामायण भी गाना गाए हो, तो कैसे टाइप आप मन रामायण के फील्ड में, एकर बारे में बता ना। रामायण मोर गुरुदेव रहिस ना सोनी जी, बहुत सारा रामायण में घुमात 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 घुमात, माने बचपने चौथी पढ़त रहे मैं, तब के ले जा के माने कोरस करंव ओखर संग में। धीरे धीरे करके माने आदमी दर्शक मन कहत गइन कि नीलकमल तोर आवाज़ बढ़िया है कहिके, फिर वही हारमोनियम ला सीख के फिर गाना चालू करें, तो फिर मोला बुलाना चालू करिस। गुजर गे मोर गुरुदेव है। तो भैया जी, आप मन के रामायण के पहला गीत ला थोड़ा गा के बता देते। पहली बंदा पहली बंदा मैं गणपति देवा ला, आ मोला तार दे उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे उबार दे, उबार दे न गा। मैं गली गली हो गेंव बदनाम रे, मैं गली गली हो गेंव बदनाम। गौरी के लाला, गौरी के लाला गणराज हो, मैं गली गली हो गेंव बदनाम। ऐसे टाइप के। तो भैया जी, आप मन तो बहुत सारा ऐसे गाना गाए है, जस गीत गाए है, लोकगीत गाए है, हाँ। और रामायण भी गीत गाए है, और पंथी गीत भी बहुत सारा आप मन गाए है, बाबा जी के बखान अपन शब्द में करे है। हाँ, हाँ। तो कैसे टाइप में रिकॉर्डिंग करे, गाना वाना के बारे में बताना, कौन सा गाना आप मन के वायरल भी रहिस बहुत ज़्यादा? मैं रायपुर आए, रायपुर में संतोष कुर्रे जी, एबीएम वाला। वो बहुत माने मोरे बाप बरोबर माने मोर देख रेख। कहूँ ला चक्कर वक्कर मारतिस त इलाज उलाज करवाए। ओखर बाद वो मोला बोलिस कि माने गुड्डू बोलथे मोला, कि गुड्डू के पंथी गीत करतेन। गाय रहितिस। हाँ, तब मैं कहेंव, "सतनामी भजन मोला आए नहीं जी," मैं कहेंव, "एकर बारे में जानबे नहीं करंव।" तो बनाओ ना अइसे कहिके। बनाओ कहिस, फिर मैं घर भागेंव। घर भागेंव, ओखर बाद मैं परिवार मन ला भेज देहेंव घर। तुम जाओ, जिहाँ रथव तिहाँ। हाँ। भेजे के बाद म मैं निकल गेंव मुंगेली। हाँ। मुंगेली तखतपुर, तखतपुर में जाके, मुंगेली में जाके मैं और ये लेके आए सतनाम वाला पूरा, हाँ। पूरा इतना मोटा से पोथी पुराण ग्रंथ। पोथी पुराण ग्रंथ लेके आए। हाँ। ओखर बाद आके घर में फिर वो एती तेती जोड़ के, हाँ। वो लगाए मैं ह, ओमा गीत रहिसे, घट घट म बसे सतनाम, ओहो। घट घट म बसे सतनाम, गिरौदपुर जाना हे। घट घट म बसे सतनाम, गिरौदपुर जाना हे। 15 ठी मैं कम से कम सतगुरु, सत साहेब, गुरु घासीदास के भजन गाए। अपन फैमिली बैकग्राउंड के बारे में नहीं बताए, एकर बारे में बताओ, बहुत कुछ जानना चाहत हे पब्लिक मन भी। मोर दू लइका हे, एक मोर स्वाति वैष्णव बेटी, दाई दाई कथंव, अउ ओला पापा पापा कथंव, छोटे हे। बढ़िया सुंदर गाथे स्वाति वैष्णव। मोर लइका बहुत बढ़िया गाथे, बल्कि मोला बताथे कि ऐसे ऐसे गा पापा, तोला ऐसे गाना हे। अब ओखर से कहीं वो छोटे हवय नानकन, अभी गेदा हे, वो मोला बताथे कि पापा इस टाइप के गा, हिंदी में बात करथे। हाँ, हाँ। इस टाइप के गा, इस टाइप के, तो हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो भैया जी, आप मन के बेटा उटा मतलब भी सिंगिंग लाइन में लाना चाहत हो का? हाँ, हाँ, माने, लेकिन मोर माने नोनी ह हेवय, मोर बेटी ह गाय बजाय म रुचि लेथे, बड़े बाबू ह मैं प्लेन चलाहूँ कथे। अरे बाप रे, पायलट बना। हाँ, पायलट बना। हाँ, बहुत बढ़िया भैया, एक नंबर ड्रीम सोच। भैया जी, आप मन के फेवरेट प्लेस अर्थात सबसे ज़्यादा कौन सा क्षेत्र से ऑफर आथे लाइव प्रोग्राम के? लाइव प्रोग्राम एमपी हे, रायपुर बलौदा हे। सबसे ज़्यादा ही साइड आथे। यही साइड ज़्यादा आथे। और भैया जी, आप मन तो अपन लाइफ के बारे में बताए और बहुत अच्छा लगिस आप मन से बातचीत करके। हाँ। और बहुत सारा आप मन से बातचीत करेन, हमर छत्तीसगढ़ के जनता मन भी आप मन के इंटरव्यू के इंतजार रहिसे। तो भैया जी, समय दे एखर लिए आप मन ल बहुत बहुत धन्यवाद देना चाहबो। सब ल प्रणाम, सब ल धन्यवाद। बस प्यार मिले, व्यवहार मिले। तो संगवारी हो, फिर मिलथन कोनो अन्य सिंगर के इंटरव्यू और ओकर रियल लाइफ के बारे में आप मन ल बताए ओखरे जुबानी। तब तक के लिए आप मन से लेथन अलविदा। जय जोहार। जय जोहार।